पर्यटन व हरित लगानी धइगु नारा थ्वय्काः बुधबाः 44क्वःगु विश्व पर्यटन दिवस हंगु दु। दिवसया झ्वलय् यलय् थीथी ज्याझ्वः जूगु दु। सुथय् यलया पाटन ध्वाखांनिसें मंगलबजार तक प्रभातफेरी जूगु खः। तपाईँले लिनुपर्‍यो हर्दै फोटोमा है। अथे विश्व पर्यटन दिवसया झ्वलय् मंगल लाय्कू लागाय् औपचारिक ज्याझ्वः नं जूगु खः। न्हापा न्हापा थमेलं प्रभातफेरी यानाः भृकुटी मण्डपय् दुगु पर्यटन बोर्डय् औपचारिक ज्याझ्वः जुया वयाच्वंगुलिं थुगुसी यलय् ज्याझ्वः जूगु खः। समयदेखि पर्यटनमा, ग्रामीण पर्यटनमा र विशेष गरेर थारू संस्कृतिको प्रचार प्रसार यो कार्यक्रमलाई थप हौसला बढाउँछ। तालीसहित स्वागत गर्नका लागि पर्यटनको क्षेत्रमा, ग्रामीण पर्यटन प्रवर्धनमा अझै योगदान गर्न सफल हुनुहोस्। दिनमा त्यस क्षेत्रमा ग्रामीण पर्यटन प्रवर्धनको माध्यमबाट रोजगारी प्रचार प्रसार, आफ्ना ऐतिहासिक संस्कृतिहरूको संरक्षण र प्रचारमा एकदमै महत्त्वपूर्ण पहल कदमी लिइरहेको छ। यो उत्सव हो, पहिलो हो, पहिलो महानगरपालिका हो, नेपालको नगरपालिका हो, त्यसै गरी पहिलो नगरपालिका हो आफ्नो पर्यटकीय अथे विश्व सम्पदा धलखय् तयातःगु पाटन दरबार संग्रहालयय् बुधबाः न्हिच्छि हे अवलोकनया लागि टिकट शुल्क मकाःगु खः। अथे सनिलय् मंगलय् सांस्कृतिक ज्याझ्वः नं जूगु खः। अथे यल महानगरपालिका व नेपाल सम्पदा संघया मंकाः ग्वसालय् सम्पदा पदयात्रा नं जूगु दु। सम्पदा पदयात्रा पाटन ढोकानिसें पाटन दरबार तक जूगु खः। यल महानगरपालिकां दँय्‌दसं पाटन दरबार स्क्वायरया अन्तर्राष्ट्रिय प्रचारया लागि सनिलय् पदयात्रा ज्याझ्वः तयावयाच्वंगु खः। भेटेर तिमीलाई, सम्झेर तिमीलाई, तिमीलाई, तिमीलाई। देखेर तिमीलाई, हेरेर तिमीलाई, भेटेर तिमीलाई, सम्झेर तिमीलाई, मनै मनमा तिलपाते भइदियो। मनै मनमा माया तिलपाते भइदियो। दँय्‌दसं सेप्टेम्बर 27 तारिख खुन्हु विश्व पर्यटक दिवस हनाबयाच्वंगु दु।